हेलो नमस्कार प्रणाम, हम रंजीत और आप सब देख रहे बानी हमारा अनप्लग्ड रंजीत यादव यूट्यूब ब्लॉग चैनल। और आप सब हमारा पेज पर भी देख रहे बानी रंजीत यादव पेज पे। आज हम पहुंचल बानी अपना सबसे प्यारा म्यूजिक डायरेक्टर छोटू बंटी भाई के स्टूडियो में। साथ में मनीष रोहतासी जी, कवि जी जेकर आज के गाना आज के डेट में होली एक तरफा बज रहा बा। हमारा भैया प्रमोद प्रेमी यादव जी के आवाज में भाई के लिखल गाना लुगा में डलाई का देबू। यहाँ के म्यूजिक है छोटू जी के, राजू भैया के स्टूडियो पहुंचल बानी जा नेहा स्टूडियो में। और एगो गाना भैया कल के रिलीज भइल बा टी सीरीज पर जा हंस के, बड़ा ही प्यारा गाना बा। वो गाना देखी कल रिलीज होते ही यूट्यूब सेक्शन में ट्रेंडिंग कर रहा गाना 3 मिलियन गाना हो गया आज यूट्यूब पर भी ट्रेंड कर रहा बा और रील्स पर भी ट्रेंड कर रहा बा। भाई के ही म्यूजिक है, रवि जी के लिखल गाना है, रवि यादव के। तो जे हमारे भाई दोस्त मित्र और हमारा भैया प्रमोद प्रेमी यादव जी के प्यार करे जे भी श्रोता अभी तक वो गाना के सुने से वंचित रह गई बनी जा, आप सब टी सीरीज भोजपुरी पर जाके वो गाना भी देखिए। बैकग्राउंड में छोटू जी के डिस्प्ले पे चल रहा बा गाना जा हंस के गाना, बहुत ही प्यारा गाना में, बहुत अच्छा वीडियो बा गाना के। भाई बड़ा सुंदर म्यूजिक दिले बने, बड़ा प्यारा लिखले बने रवि जी। तो वो गाना के आप सब जरूर सुनी जा। कैमरा पे बड़े बहुत ही प्यारा कवि राकेश जी, उनका के भी हम दिखाई भी देखिए। रोहतासी जी के बहुत ही प्यारा गाना बज रहा बा, आप सब भाई के भी प्यार दिए। चैता भी बड़ी प्यारा भाई लेके आ रहा बा रोहतासी जी। गईले बने प्रमोद प्रेमी यादव भैया हमारा, म्यूजिक छोटू जी के ही बा। चैता भी बहुत जल्दी बहुत खूबसूरत चैता, एक से एक रवि जी के भी लिखल चैता, सब कवि लोग के लिखल चैता गवाइल बा प्रमोद प्रेमी भैया गईले बनी। तब तक आज विशेष करके वीडियो बनावे के हमार मकसद ही बा कि आप सब भी टी सीरीज भोजपुरी पर जौन गाना जा हंस के रिलीज भइल बा, बहुत प्यारा गाना बा। वो गाना यूट्यूब पर ट्रेंड कर रहा बा, रील्स पर ट्रेंड कर रहा बा और एक दिन में 3 मिलियन व्यूज हुई बा। तो खातिर दिल्ली से धन्यवाद। आप सब भी जाके हमारा भैया प्रमोद प्रेमी यादव जी के आवाज में जो गाना रिलीज बा टी सीरीज भोजपुरी पर, आप सब जरूर सुनिए और खूब प्यार दीजिए। और राकेश भाई के दिखा दी देखा, कैमरा बना उतरला है, वीडियो बना उतरला है भाई राकेश जी। इनकर गाना भी भैया 2 गाना गईले बनी राकेश जी के। अब ये गाना रिलीज हो गई बा ना, चैता वाला बा भाई के, बहुत ही अच्छा गाना लिखिला यहाँ के कवि जी। कौन गाना आइल बा बताइए अपना मुंह से अपने दर्शक के। चोली चिपा गइले राजा जी। हाँ, बहुत प्यारा गाना बा। अगर आप सब वो गाना के अभी तक नहीं सुनले तो एक बार जरूर सुनी जा और राकेश जी के प्यार दीजिए। प्रमोद प्रेम यादव भैया अपना आवाज में गाना के सुनले बनी। बाकी वीडियो से विदा ले जा, हमने के स्टूडियो में आइल बनी जा, कुछ काम से आई रहनी आ जा छोटू जी से मिले खाती। तो सोचनी कि भाई ब्लॉग बना के जरूर बताएं कि आप सब भी जा हंस के गाना के खूब प्यार दुलार दीजिए। थैंक यू, लव यू, हर हर महादेव।